बाजे। कोने कोने गुरगुर हो, तो सब लगा के। बता दे। ये संसार में जनम धरथे, त कोतवाल कर नी रहिथे, मैं नाम चघाए बर मोर कर आथे। वो अलग बात हे, वो अलग बात हे, तो सब ला जानथे कथे। अरे संसार ले चल बसथे, त मैं ह थाना जाथों नाम कटवाए बर। वो अलग बात हे, वो अलग बात हे। सब ला जानथे कथे दाई। का बात हे, कइसे ले नोनी? कोतवाल बाबा। हाँ। एक दिन के बात हे गा। कते दिन के बात हे? जब श्याम अउ मैं कॉलेज जात रही ना। हाँ, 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 हाँ। कॉलेज जात जात। हाँ। श्याम अउ मोर बीच में। हाँ। प्रेम संबंध रही कोतवाल बाबा। हाँ, एक दिन हमर चना भारी कर अमरा रहे हो का या? हाँ। ओ, हाँ वो, अब कइसे होइस या? जब श्याम के बच्चा के माँ बनने वाली हों ना। हाँ, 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 हाँ। त श्याम हा मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिस गा। ए दाई, ओ। तेकर सेती मैं तोर करा हूँ कोतवाल बाबा। हाँ, हाँ, हाँ। मोर घर दुआर ला बसा दे गा। सुने रे बांगालेड़ी। सही बात ला मोला बता देतिस कोतवाल पहिली ले, हाँ। त तोर सन काबर झगड़ा होते नहीं। अब कोन ला करना? अइसने बादशाह भ्रमे नहीं। हाँ। एक झन के जी घलोक चल देथे। एको झन के नहीं जाए। हाँ। एक खाए झीटी कोतवाल के जही प्राण हम। तोर बिना नहीं रह सकों कोतवाल। दाई हो, मोर बिना नहीं रहो कहा नहीं रह सकों, नहीं। अउ तुम्हर सामने में वहाँ डहर भगात हे। ओ भाई घर अइसने जाहूँ कि कहा सरपंच। लइका चिन्हे? आई? लइका ला? कोन हरे? ओ, अर्जुन के बहिनी राधा तो या। आई वो तरिया पार वाली हो? का या? त कइसे होइस या? ओ, दाऊ भाई श्याम। ओ पाना कंटुरा हे ते? हाँ, हाँ। कइसे हो गया? दुनों झन के गिदिर मिसिर हो गया। गिदिर मिसिर? प्यार। ओ, बहुत पानी कोठिया। हाँ, अउ टूरी हे बच्चा के माँ बनने वाली हे। ये दाई। अउ टूरा मारपीट के निकाल दिस या। हाँ, हाँ। तब हमर घर आहे, कइसे करबो कहा थो। बने करे हे लइका हे। हाँ। हैं? हाँ। ते ह पंचायत में जा सरपंच कर। हाँ। हैं? हाँ। अभी प्रधानमंत्री आवास योजना नहीं चलत हो? हाँ, हाँ, हाँ। अभी मोदी अउ देथे 18 लाख कतरा कथे का हो? हाँ, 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 हाँ। अउ देवत हे। हाँ। त ओकर नाम से नहीं। हाँ। फारम ला भर दे। हाँ। तहन ओकर घर कुरिया बन जाही या। आज हमर खैर झिटी में बैठका होही, बैठका। बैठका? हाँ। का बारिया? तोला महिला मंडल के अध्यक्ष बनाही। वाह, अब ते कइसे करबे? मैं तोर झोला धरइया रहूं। एक तो इही बहिनी मन ह मोला कमांडो दल के अध्यक्ष बना। वाह, नमस्ते जी। नमस्ते। अब मोर पता च नहीं हे दादा। पता नहीं हे कथस। हाँ। वो दिन करेला अउ चना रांधत रहे नहीं। अरे हाँ। अउ बढ़िया मस्त सुक्खा उतारबे अइसे कहि के। हाँ, हाँ, हाँ। लौड़ी अउ टास चिट्ठी धर के नहीं निकले हो? अब मोला धरे ते तुमला दे। वाह, हमला दे हे नहीं। तुमला दे हे। ता? वाह, ता दुनों झन हमन सरकारी हो गए ना। ता के ठा पद में रहूं मैं वो? ता अब लइका हे ते सुनत नहीं। हैं? हाँ, लइका हे। बताई ते सुनत नहीं कथो। बताई से ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, त सियान समझ के तुहर करा हे। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। त एक काम करना। हाँ। जतना हमर गांव सियान हे नहीं? हाँ, हाँ। सरपंच, पटई, हाँ, हाँ। अउ मोर मितानिन बहिनी मन ला, हाँ, हाँ। अउ मोर कमांडो दल के सदस्य बहिनी मन ला, हाँ। सब कोई बला, हाँ। अउ एकर घर कुरिया बसाव भाई। वो कमांडो दल के, अउ वो तोर, हे मितानिन बहिनी मन मत चुके। त उही मन तो अगले हे, हाँ, हाँ, हाँ। सर हो अभी। तब ऐसे करे, का खबर बासी हे। एकर बर चिंता मत कर, मैं खवा पिया के बैठा रहे हूँ। हाँ, हाँ। ते जतना सियान हे, सब ला बला, हाँ, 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 हाँ। एकर घर कुरिया बसाव। हाँ, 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 हाँ। ए, कहाँ गा सरपंच? ए, सरपंच। ए, सरपंच दादा। अरे, का होगे कोटवाल? सरपंच सरकारी काम से रायपुर गे हे, का बात हे तेला बता। ए, सक्कर में कोटा हे, झोला धर के चलो। अरे कोटवाल, तोला कभू गोठियाए ला आथे रे? कइसे गा? अरे दादा, कोटा में सक्कर आथे। हाँ, हाँ। सक्कर में कोटा नहीं आए। हाँ, ओसने आ हे, चलो। चल आत हूँ। हाँ, हाँ, हाँ। उप सरपंच हरे दादा, वो सरपंच नहीं हे। वाह, का बात हे तेला? नमस्ते उप सरपंच। नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ, हाँ। तुमन वो दिन कहे रहे नहीं मीटिंग में। का कहे रहे? कि साहब आने वाला हे कहिके। साहब आ गे? आ गे, महिला साहब हे। कहाँ ठहरा हस ओला? अरे दादा, पंचायत में गेंव तब तारा लगे हे। हाँ। सरपंच घर गेंव तब बाहिर गे हे कहिके कथे। हाँ, हाँ, त वो तारा लगे हे, तेला कइसे अंगरी में अइंठ देंव? अरे कोटवाल, हाँ। चाबी तो मोरे कर हवे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। त ओला हमर घर ले गे हंव। तुँहर घर हे? हाँ, हाँ, हाँ। ले चल। चल, चल, चल। हे, हे, ए, राधा। हाँ, कोतवाल बाबा। ए, उप सरपंच दादा पाँव पड़ ले। हाँ। अरे कोटवाल, हाँ, हाँ, हाँ। कोन हरे हरे? इही सक्कर हे, चक्कर खात हे। अरे, का बात हे तेला मोला साफ साफ बता दादा। एला नहीं चिन्हे हो? नहीं चिन्हत हँव मैं तो। अरे, हे अर्जुन के बहिनी राधा। ये अर्जुन के बहिनी राधा हरे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। अउ वो दाऊ भाई श्याम। हाँ, हाँ, हाँ। दुनों झन के प्रेम संबंध हो गे। अरे। अब ये टूरी बच्चा के माँ बनने वाली हे। ये तो बहुत गलत बात हे कोतवाल। हाँ, वो टूरा ह मार पीट के निकाल दिस। हाँ, हाँ, हाँ। अब खा पी के डोकरी अउ डोकरा हमन ढल गे रहन। हाँ। अब ये ठुकू ठुकू संकरी ल बजाइस। ये टूरी ह? डोकरी ह। हाँ, हाँ। ये टूरी ह। टूरी ह, टूरी ह। तब मैं कथों, "जा डोकरी हेर दे," अइसे केहेंव। हाँ। तब वो का कथे, "टार दई, हमला अतिक रात को डर लागथे," कथे। हाँ, हाँ। संकरी ल हेर के देखेंव सरपंच।